अच्छा एजा के राजा जी बैठल बने। सारे कुकुर हमार 2 किलो घी एकदम छपा चोट को गइल बा। आज सरऊ के छोड़ेम ना, आज मुआइये के छोड़ेम, मुआइले छोड़ेम ना। तू कहाँ जइबा बच के? कहाँ गए लाठी लेके हो? देखा ना भैया दरवाजा खुले छोड़ दिल सन। एगो कुकुर सारे जाके डिब्बा खुले छोड़ दिल, 2 किलो घी सारे पी गई। तो का कहला कुकुर 2 किलो पी गई पी के सारे यही पटाई रहा। हमरा तो बड़ी खून खौला सारे के आज मुँह आइए देनी है, छोड़ हाँ मुँह देनी है। बहुत पाप काम को क्या होता रहो एम का करबो परेशान हो जाला हो बड़ा। तू तो बेकार आदमी बड़ा परेशान कर देला रहा एकदम। एक दिन यार 2 किलो घी पी गई तो कुत्ता के तू मुआ कह देला ना। आज मुआइए देनी आज कौन है कि आज छोड़ेम नहीं, आज एकरा मुआइए दे। ओकर आत्मा भटके लागी मत तू नहीं, तू बहुत गलत काम को क्या होता रे मत मग। हां तो एम तो कोनो उपाय बताओ, कुछ होई ना कुछ होई नहीं। अब एकर बारे में हम सोचत नहीं बताओ तो तरह के ऐसा गलती काम मर्द कब करे के ना चाहिए। ए भैया तो बहुत गलत आदमी भैया तो मने बताओ कुछ होई हुई ना मने माने मान के चलो कोनो माने। अरे तो मुआवा से पहले सोचे के चाहिए मर्द। ए काल बा मंगू का बताई भैया? अरे बतावा का हाल बा? अब का बताई मुन्ना भैया, बहुत बड़ा गलती कर दिला बानी। अरे बतावा का हो गइल बा? का बताई मुन्ना भैया? अरे बतावा मर्द बताइबा तब आदमी जाने। अब का बताई मुन्ना भैया, सब पाप कर दिला बानी। अब पूछे तनी का बोइल बा, का बोइल बा ते बताओ तो बताओ का बोइल बा, बताओ यार। का बताई मुन्ना फिर बहुत भैया? का बताई? का बताई? अरे बताओ ना, बुझा से जा गेल कि बताओ तने की का बोइल बा, बोलबे तब ना। का बताई मुन्ना भैया? अरे तुसे हाथ चलबे ते हाथ पकड़त रहे, हाथ का पकड़त रहे। अरे एकरा का हुई? एकरा कुकुरा भूत रहलस का? ते इहा तो भूत है, भूत है। एकरा कुकुरा भूत रहल बा का? मुन्ना भाई का भइल बा मुन्ना भाई? अरे भाई का बताई? हां मंगरुआ बानू। हां ओकरा के कुकुरा भूत धल लेबा, पूरा बहुत दलल बा। अगला काटे हमरा को। काल हम गए रहने घूमे ओकरा घर हेतना मोट के लाठी लेके आ जौन बा के कुकुर के खेदत रहे। सही बात कह दो, ओकरा के धइले बा। अरे कोहत का बजान तो हमार 2 किलो घी आई कुकुरा सारे खा गइल बा। अब ओकरे के लाठी लेके मार के मुंह देले बा। तारा के एकदम काटत रहल, कुकुर खाली भौंकत रहल। और गिरला काटेला काटले बा कि ना? ना बच गइल बड़ो। तब ओकरा ऊपर है ना कुकुरवा मरल बा तो ओकरा ऊपर सवार हो गइल। पूरे गांव लोग मिल के ओकर भाईवा के लेके अभी न चल को सुखैती हो जाती करा जाना तो पूरा गांव के लोग के पारा पारी काटी आ सब जना कुकुर बनत जाइए। सही बात। अब भोय भोय गांव भर करी है। ठीक बा, तब बिहने ओकरा के लेके चलल जाई। चल आ ले चाहे तो माना शाम होता तब बिहने ओकरा के लेके चल जाई, ओकर भाईओ के ले जाई, 2-4 जना गांव के ले जाई, ले चल को सुखैती हो जाती करा के भाई निकल। ए सोनू बाबू तहर भैया हो दुआरा तो बैठल बा। तहै जइबा तनी खाना में देख आइबा। हम ना जानते है भाभी लोग जाए। आ तहरे के कौनो एगो कार आर हवा ना त दिन भर मोबाइल में ढुकर रहत रह। कौनो एगो कार आर हवा त होबे नहीं करत आटे। बेर हो ये करा नहीं होखेला मन से कौनो काम टाइम से। ए जी ई खाना आगिल खाई नहीं के सुनात का रहो त दिन रात मोबाइल में घुसल रहत नहीं। हई खाना आइल बा खाई। अब हमरा और का देख तनी खाना आइल बा खाई। हमरा और का गुर गुर के तकले बानी जी। हई खाना आइल बा खाई।
बिहार से कहत रहनी कि भूख लागल बा भाई सामने खाना आइबा त ताकत नहीं हमरा और गुरु के आ का गुरु के ताकत नहीं खाई आय बिहार से मोबाइल में लागल रहत नहीं आ कहत नहीं भूख लागल बा खाना लेबे त खाए के ठिकाने मुंह हमर मुंह ताकत नहीं निहारत नहीं खाई अरे बाप रे बाप इनके का हो गइल फल तो सवेरे नीमर रहला अरे बाप रे बाप ये सब कहनी कि मोबाइल में मत घुसल रही पता ना का हो गइल भूत थेले लकी का हो गइल अरे बाप रे बाप अरे बाप रे बाप का हो गइल इनका के बाप रे बाप लागत हमरा खा जाई हनी भैया चलिए जल्दी भैया धीरे से जल्दी चलिए चलो पर तेज चलो जल्दी आइए भाभी गांव के लोग आ गेल बा ये मरदला तेरा खुलिया लोग फिर पड़ गेल बा हां कुतवा भूतवा का बोले दादा बिहान से ठीक रहनी है बाद में पता ना का हो गई अरे एकरा काल से भइल बा पता ना भूत लेवे कोनो साधु दुख जल्दी से बाबा के देखाई जतनी पहले पानी ले आई तो देखल जा ये काल हो इंग भइल एकरा हां हल्का पानी के पुछारा मारा था मुंह पर मारा जल्दी तुम कड़े मार दे अशोक भैया लागत एकरा भूत होले बा काल हमको दौड़ा दलस आज घर के लोग पसंद अरे पागल भूत नहीं खेने धइले निकाल के कुत्ता मुंह वाले अरे वो कुकर भूतवा कहत नहीं अरे कुत्तवा के आत्मा धइले बा आ कब के कुत्ता मुंह बड़ा नहीं तो घरे आके कुछ बताइले ना बड़ा अरे तो एकरा से पूछे घर नहीं क्या बताओले रगोला से कोनो बात सुबेरे से ठीक रहनी है खाना ले बनी है तब देखत नहीं कि मुंह फाड़ के बुला काट दी है तब भागल हम घर इतना मोट के लाठी लेके गावा गाई दो उतना ले बताई कुछ ना जानते जे तनी चल के कोनो बाबा के देखाई जा तो नजर में केहू होखे ता होश में लिया मुन्ना भाई होश में लिया कहा था उसमें हट रे अच्छा हट उसमें आओ तो बा ऐसा लागता कि काट दी है ऐसा लागता पता ना का हो गई का भइल बा अशोक भैया ला तो पड़ गेल भूतवा फट गेल बा हां ये मरदा पकड़ मुन्ना भैया हां पकड़ मार दे जल्दी पकड़ दे ले चला पौधे बोला करके पति बोल के ले चलो इला न मुगोले रहता अरे हने चल रे हने चल समझ लो इला मुगोले के सब बीमारी बा आत्मा आ गेल बस सवा ए सुन बाबू का ताकत नहीं लोग पकड़ी पकड़ा नीचे ना हो अशोक भैया सॉरी आई करा अरे सोच चल सोच बढ़िया पकड़ सो यार अरे पौधों में कहां बनी बाबा गइल बाने पास में बैठाई बाबा पछुआ बाबा आई कथी हो गइल भाई कथी हो गइल भाई बैठाई बड़ा धैल नहीं अरे कब से का भइल बा अरे कुत्ता मुआ दल बड़ा कुत्ता समझ लो हां वो आत्मा बुझाते इनके ऊपर सवार हो गइल बा पंडित जी बहुत काटे पड़ते हैं बहुत हमनी के परेशान गांव भर के लोग परेशान हो गइल बा जानते नी तन देखी ना बाबा लगा गेल में जब वजह से देखी ना तनी हम का निकल करते अरे बाबा जल्दी करी ना महाराज हमनी के गांव में बहुत तबाही मचल बा बाबा देखी ना जल्दी देखी ना जल्दी देखी ना तो फिर उठ जाता है जल्दी शांति शांति
अरे पीले लगा देंगे काट दे बजन नहीं बड़ी परेशानी पकड़ ले बन जा जल्दी देखी बाबा देखी बाबा अरे का हो गइल बा इनके? अरे बाबू देखा ना एगो कुत्ता के मार के मुआ देल बा ओकरे आत्मा इनके ऊपर सवार हो गई भाग मार दे। कुत्ता का आत्मा होला कहीं? कुत्ता का मारे गइल ही नहीं, कुत्ता इनके काट ले लो। इनके रेबीज हो गइल, ब्लड में बैक्टीरिया हो गइल बा। जाके इनके मेडिकल में सुई लगवाओ जा। ठीक कहा चला बाबू हमने जाता है जनाब सरकारी हॉस्पिटल में सुई लगवावे सोखा हो जाए फिर हमने झूठे पर नहीं जा चलते हैं हमने के सरकारी हॉस्पिटल में क्यों ना भैया चला सरकारी हॉस्पिटल में चला चला हाँ गुरु, लड़का के खेला कर दिलस बे सही कहा तनी गुरु। जौनो 2-4 रुपया चढ़ावा आवत लऊहो देखो तनी बंद हो जाता। हाँ गुरु, लागत अब कान्हा में बोरा धोए के पड़ी। सही कहत ले चलवा। बहुत लोग अंधविश्वास पे विश्वास कर लेते हैं, वैसा कभी भी आप विश्वास नहीं कीजिएगा। आपके रिलेशन में हो या आपके कोई भी घर के परिजन हो, अगर कहीं भी सांप काट ले या किसी जानवर ने काट लिया तो उसको नजदीकी अस्पताल में लेके उसका इलाज करवाइएगा। कोई भी अंधविश्वास पे भरोसा मत कीजिए। सच में डर गए थे कि सच में इनको कुत्ता का आत्मा होता है, इसमें कुत्ता का आत्मा आ गया है। हम भी डर गए थे, लेकिन ऐसा कुछ बात नहीं है क्योंकि हम हॉस्पिटल में लेकर गए और सब कुछ ठीक हो गया। आज आप लोग का सामने है। हमारे YouTube चैनल अमन फिल्म्स कंपनी को आप लोग सब्सक्राइब कीजिए, शेयर कीजिए और भर भर का आशीर्वाद दीजिए।